नमस्कार, स्वागत बा ई चैनल हमार T20 भोजपुरी में। तो आप लोग के बतावे खातिर यही कि हम खेसारी भैया यानी सुपरस्टार खेसारी भैया के एक सॉन्ग आइल बा जौना के सॉन्ग के नाम बा तार रहे दूर। तो दोस्त, बहुत ही बढ़िया सॉन्ग बा। आप लोग जाई जा और ई गाना के सुनी जा। जौन ई गाना खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर रिलीज भइल बा आज ही सुबह 6 बजे। अब फिर से धमाल मचावे वाला बा भोजपुरी गाना। तो आप लोग जाई जा और जरूर सुनी जाए एक बार। एमन गीत देले बानी यानी राइटर गीत बा चंदन कुमार का, और म्यूजिक देले बानी एमा राज गाजीपुरी, और वीडियो डायरेक्टर जीतू भोजपुरिया। बहुत कमाल के वीडियो बनल बा, एकदम प्रोफेशनल वीडियो बा, बहुत ही धमाल मचावे वाला बा। ऐसे तो खेसारी भैया हर सॉन्ग में धमाल मचावे ले, हर सॉन्ग ही चोरी का आरोप लगेला, लेकिन ऐसा ई नइखे लगत। जब लगेला अखिलेश भैया जब लिखे नहीं गाना अखिलेश कश्यप जी तब भी धमाल होला, और भी चोरी का आरोप भी लगता। ऐसा नहीं लगत चंदन कुमार लिखले बाना, हमके नया लगभग लगता ना चंदन को। हम पहला बानी के सुनले बानी, गीत लिरिक्स में देखले बानी। तो दोस्तों, ये बहुत ही बढ़िया वीडियो भी बनल बा। एमा नीलकमल सिंह भी वाले, इनके खेसारी भैया के मैनेजर सोनू पांडे जी वाले, इसमें बहुत ही बढ़िया काम भइल बा। वीडियो बहुत ही धांसू बा, और एक व्यूज के हिसाब से बता दी कि 75,000 करीब प्रति घंटा के हिसाब से चल रहा बा। यानी बहुत ही बढ़िया रिस्पांस मिला था। वीडियो बहुत ही धांसू बा। तो जाइन जा, फिर धमाल मचाइन जा। अगर वीडियो भी बढ़िया अच्छा लगे तो कमेंट में ज़रूर आप राय बताइए कैसन वीडियो बाई। तो जाइन जा, देखिन जा, बहुत ही धमाल के वीडियो बा। फिर से धमाल मचे वाला भोजपुरी गाना। जय हो भोजपुरी समाज। अगर चैनल पर नए बन तो चैनल को सब्सक्राइब कर दी जा और बेल आइकन प्रेस कीजिए। जय हो भोजपुरी समाज। ऐसे ही बनैले रही जा अपन प्यार और दुलार। आ जाइन जा, फिर मजा लें जा। जय हो भोजपुरी।